जै माता दी सारे दिक्खने आह्लें गी ते सुनने आह्लें गी। साथियो, में साहिल लखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ अपनी इक निक्की जेही डोगरी कविता लेइयै। एह् जेह्ड़ी कविता में लिखी ऐ, एह् बचपन दे उप्पर ऐ, क्योंकि अस बचपन गी कदें भुल्ली निं सकदे ते बचपन असेंगी बार-बार याद औंदा ऐ। और मेरा इक्कै मकसद होंदा ऐ, हर इक कविता डोगरी च लिखना ते अपनी डोगरी मां गी अग्गें प्रमोट करना। मेरी कविता अगर शैल लग्गै ते जरूर लाइक बी करेओ, शेयर बी करेओ ते कमेंट दे राहें बी जरूर दस्सेओ। और में कविता शुरू करन लगा। जदूं में निक्का होंदा हा, जेल्लै शरारतियां करदा ते मम्मी कोला निग्गर चांडा पौंदा हा। अगर ज्यादा रोंदा ते फ्ही इक चांडा होर पौंदा हा। फ्ही डुसकी डुसकी सौंदा हा, थोह्ड़े चिर बाद फ्ही उट्ठी औंदा हा, कदें दौड़दा ते कदें टौंदा हा। फ्ही सिर भन्नियै रमान जेहा थ्होंदा हा। जेल्लै कोई साढ़े घर औंदा हा ते खाने आह्लियें चीजें 'र साढ़ा पूरा ध्यान होंदा हा। खाद्धे बिना बौह्न बी निं होंदा हा, चीजां सारियां खाइयै फ्ही साह् ढंगै दा औंदा हा। उ'ऐ बचपन बार-बार याद औंदा ऐ, चेता करी करी रोन जेहा औंदा ऐ। एह् बचपन बार-बार निं थ्होंदा ऐ। साहिल बार-बार इ'यै सनांदा ऐ, एह् बचपन बार-बार निं आंदा ऐ, बचपन दे दिन फिरियै चांह्दा ऐ। जै माता दी।